झन आगे रे? अरे यार मास्टर तो नहीं आए। ये साले तो हमेशा लेट में आथे। ए, हटो भाई, हटो, हटो, हटो रे, हटो ना, हटो। अबे हटा रे, हटा रे, हटा रे, हटा रे। भारी मिस्टेक हो गया सर। अबे सालो, तोला दिखाई नहीं दे, जिंदा आदमी ठोक दे। वो काहे ना भाई, ब्रेक फेल हो गे रिहिसे। अबे साले, ब्रेक फेल हो गे रिहिस त खाली जगह में लेके ठोक सकत रहेस। हाँ यार, सही कहाथे। हाँ ना। अबे वो चांटा दिखाथे, घर परिवार में अकेला कमाने वाला है। अगर वो मर जाही तो ओकर डौकी लइका भूखा नहीं मर जाही? आप कहाँ के ज्ञानी बाबा? अबे ये सब चीज छोड़ो, कल छेरछेरा है, पूरा गांव भर ला छेरछेरा मांगना है, एक घर भी छूटना नहीं चाहिए। अउ छूट जही त कैसे कर लेबे? हंस लो बे। तो सुनो बे, छेरछेरा कूटे के बाद जितना भी धान आही, सब ला बेच के पार्टी करबो, कोई 1 रुपया नहीं धरन। हाँ, हाँ भाई। तो 2.5 किलो चिकन लाबो। अबे, 2.5 किलो चिकन ह चखना म सिरा जाही, कम से कम 5 किलो लिख। 5 किलो चिकन। अउ दारू भाई? अरे भाई, हमन दारू नहीं पियन। अरे, दारू बिना पार्टी कैसे होही यार? त हमन जात हन भाई। जान दे, छोड़। चल लिख तो आगे क्लास। हाँ, दारू कितना लिखना है भाई? 15 ठो लिख देना। अरे भाई, उहू मन छोड़ के चल दिही, अतेक अतेक पैसा कहाँ लाबो यार? अरे भाई, गांव भर ला घूमबो, एक एक पैली दिही, चार पांच बोरी होही, गांव भर ले राजा हमन रहिबो। लिख, लिख भाई, लिख, लिख। अउ चार बंडल कांटा तार लिख तो। कांटा तार ला का करबो बे? अबे, जे जगह पार्टी करबो, ते जगह घेरा मारबो अउ do not disturb के बोर्ड टांगबो, ताकि कोई डिस्टर्ब मत कर सके। अरे भाई, नशा ज्यादा हो जही त कूदबो कैसे यार? पैंट कुर्ता चिरा जही। ठीक है, एकर बर एक डब्बा सूजी धागा लिख। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? हो गे भाई, सब लिखा गे। कल सुबह छेरछेरा मांगे बर जाबो अउ शाम के तबाही मचाबो। छेरछेरा। कोठी के धान ला। छेरछेरा। छेरछेरा। दे दाई पांच झन के। तुमन तो चारे झन हव गा। अवे प्रेग्नेंट हे, पांच झन ही होगे, अउ जुड़वा होही, छह झन हो जाबो। छह झन के नहीं गा, सात झन के देवत हंव। कहूँ टिकड़ा लइका होगे तब? ये फंस गया सी। एती रखना चाहिए ना बोरी ला, सब झन भुइयां में गंवा गे। एमा खसखस ले बोदरा हे, वो धान नाम के चीजे नहीं है। हमर 2 एकड़ के धान पूरा बोदरा हो गे बेटा, त काला तुमन ला बने दे सकहूं गा? दाई, हमर धान ह 70 कुंटल होइस, वो 1.5 लाख रुपया के। अंग्रेज जमाना के धान हे बेटा, अभी टोकन ह कटिस ना त बेचे हन। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरछेरा। माई कोठी के धान ला हेर हेरा। छेरछेरा। बे कौन है बे? चील की निगाह मेरी। अब बस्ती घूमे के जरूरत नहीं पगला, अतना फुल पार्टी हो जही। ये क्या है? तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। दादा। छेरछेरा, कोठी के धान ला हेर हेरा। अरे चेमटी धान हे, एला अलग झोंकवाबो। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। अरे हमन बड़े आदमी हन, चेमटी के धान देथन, चेमटी के। के झन हो बता? चार झन हन। अच्छा, चार झन। एक, दो, तीन, एक, चार। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। का देखत हस बे? मोर असन छेरछेरा ते गांव में कोनो नहीं दे होही। सही बात है बाबा, जतका कन धान देस ना, कम 400 एकड़ खेत ले देबो दुबई में। छेरछेरा। तौल तो भाभी। 1 किलो हे गा 20 रुपया के। चार पांच बोरी। पार्टी करबो यार, पार्टी करबो। हम लोगों ने गरीबी देखी।